नो इंग्लिश, नो हिंदी, सीधी मारवाड़ी। राम राम सा, सीधी मारवाड़ी चैनल माथे आपरो एक बार भळे स्वागत है। म्हारो नाम है कौशल्या चौधरी है। आज मैं थाने इण वीडियो रे मायने बिना घी तेल रो छमको दियां साग बणावणो तरीको बताऊंला। एन इणी खास बात आ है कि थे म्हारे बतायोड़े तरीके हूँ कैरो भी साग बणा सको। एन इण तरीके हूँ बणियोड़ो साग स्वाद रे मायने होटल रे साग ने ही लारे राखे। तो अबे मैं थाने इण साग रे बारे में हालो कीं नी बताऊं, थे ओ वीडियो देखन घरे बणावो, थे ही खावो, टाबरां ने जिमाड़ो, मेहमानां ने जिमाड़ो, पण किने यूं मती कहीजो कि इण साग रे मायने छमको नी दियोड़ो है। तो बे खुद थाने पूछेला कि ओ कीकर बणायो, मने ही बताओ कनी। ओ साग हुआदो तो वे ही जे, पर हाथे हाथे अपणे शरीर हरू ही फायदो करिया करे। एन अगर थे हार्ट री न एसिडिटी री तकलीफ रे कारण डॉक्टर कने जावोला, तो वो थाने 500 रुपया लेन ओ तरीको बतावेला, पण मैं थाने हाव फोगट में बताऊं हूँ। तो थे ही हाव फोगट रे मायने इण वीडियो ने लाइक एंड शेयर कर दो। एन अस्ताई थे म्हारे चैनल ने सब्सक्राइब नी करियो हो तो सब्सक्राइब करन घंटी आलो खटको दबाई दो। तो अबे बिना छमके रो साग बणावणो हरू करां, बिणु पहला मैं थाने एक काम री बात बताऊं। एन आज री काम री बात है कि हाथ रो बाटो न मुंडे रो बोल छूटा पछे पाछो कोनी आवे। जणो केवे कि मिनख ने होच हमजन बोलणो चाहिजे, क्योंकि लांबो डोरो न लांबी जीभ हमेशा अड़ूजे करे। इण वास्ते डोरे ने पलेटियोड़ो राखणो एन लाली बाई ने हंभाळन राखणी। तो अबे आपां साग बणावणो हरू करां। इण हारू आपां लेवां आधी कटोरी मटर, चार आपां लेवां गाजरां, अने हकरे पाणी धोन लेणी है, पण छिलको नी उतारणो है। पाव एक आपां लेवां पत्ता गोभी, इने ही पाणी बढ़िया धोई ली। थे सीजन रे हिसाब हूँ कोई भी सब्जी ले सको, पण बणावणो तरीको ओइज रेवेला। तो अबे आपां आने बोटां। एक बात याद राखणी कि केड़े ही साग ने बोटियो रे पछे कदे ही नी धोवणो। बोटियो पहली धोई लेणी, क्योंकि बोटियो रे पछे साग रे मायने जिको रसो निकले वो पाणी रे मायने बह जावे, जणा बिने साग रो जीमणो कीं मतलब नी रिया करे। तो अबे आपां सबऊं पहली गाजरां ने बोटां। गाजरां ने थोड़ी मई मई ज बोटणी है। गाजरां बूटगी है, अबे आपां इण गोभी ने ही बोट लां। गोभी ने इणी तरीके हूँ मई मई ज बोटणी है। हगळो साग बोटन तैयार कर लियो। अबे आपां एक कुकर लेवां, कुकर रे माय ए तीनों चीजां घाल दां। एक बात रो ध्यान राखजो के नवो कुकर लेवो जणो स्टील रो ही लेजो। एल्यूमिनियम रो कुकर आपणे शरीर रे हारू अन्नाप नुकसान करिया करे। अबे आपां इण मायने पाणी घाल दां। पाणी इतो ही घालणो है जिणूं सब्जियां हकरी उबळ जावे। अबे आपां कुकर माथे ढकणो लगाइन कुकर री एक सीटी आवे जद ताई सब्जियां ने उबाळां। कुकर री एक सीटी आई जद ताई सब्जियां ने उबाळ ली। अबे इनो ढकणो खोल दां। सब्जियां रे मायूं पाणी ने एक न्यारे ठांव रे मायने काढ़ लां, हेन सब्जियां ने कुकर मूं बारे काढ़ लां। सब्जियां रो पाणी अलग कर लियो। अबे आपां इण पाणी ने मिक्सी रे मायने घाल दां। पाणी हल्लो घालीजगो वे तो थोड़ो लारे राख सको। अबे आपां इण मायने घालां दो बोटियोड़ा राता टमाटर, 8-10 एक मीठे नीमड़े रा पत्ता, दो बोटियोड़ी लीली मिर्चां, छतोड़ोक आपां इण मायने घाल दां काचो नारियल, चकू टुकड़ा कर दां। ओ काचो नारियल मतलब चोटिया आलो नारियल केवां जिको है। एक चिमचियो हेक्योड़ो जीरो, हेन एक चिमचियो आपां इण मायने घालां लूण। पाणी हमेत इण माय हगळी हात चीजां घाल दी हां। अब आपां इण माथे ढकणो देन इने पीस लां। मसाले रो गोळियो तैयार है। इने आपां इण उबळियोड़े साग रे मायने घाल दां। इने बढ़िया मिलाई दां। ओ साग जिण टाइम थे जीमोला, उण टाइम थे खुद नी कह सकोला के ओ बिना छमक्योड़ो साग है। थोड़ा इण माथे बुरकाई दो लीला धोणा। तो लो सा, तैयार है बिना छमके रो साग। अन्नाप हुआदो बण्यो है, तो थे ही जरूर बणाईजो। एन ओ वीडियो थाने केड़ो लागो, मने कमेंट करन जरूर बताईजो। तो एड़ा भळे वीडियो देखणा हारू सीधी मारवाड़ी चैनल ने सब्सक्राइब करन घंटी आलो बटन दबाई दो। तो एक बार भळे मिलां एक नए खाणे बणावणे तरीके रे हाथे। जद ताई राम राम।